आई लोग हरी हरी ओढ़नी के बाद आ गई पवन सिंह के चूड़ी हरी हरी। अरे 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 ई का लगा दिली पवन सिंह ला लगा पवन सिंह ला कहो काहे ना जी जाने आइला हो चूड़ी हरी हरी। तो भाई लोग खेसारियो ला सुनल जाई, लेकिन मर्दे पवन सिंह ला गाना खेसारी लाल के सब गाना फ्लॉप पे फ्लॉप जाता और पवन सिंह के हिट पे हिट। क्या बात कर रहे रे बाबा? ना मर्दे अब तुहे लोग देखा लोग पवन सिंह के हई गाना आइल ह आ एकदम तहलका मचा देलक ह। पवन सिंह के आजे हई गाना आइल ह आ ई एकदम तहलका मचा देलक ह, जैसे कि हरी हरी ओढ़नी मचैले रहे। आ अभी तक खेसारी लाल के जौन भी गाना आइल बा उ सब फ्लॉप पे फ्लॉप जाता। खेसारी लाल के हई गाना आइल इहो एकदम फ्लॉप। खेसारी लाल के फेन हई गाना आइल अहिरान बम आई वाला फ्लॉप। आ खेसारी लाल के आज हई गाना आइल ह आ इहो गाना फ्लॉप। ये बड़ी अच्छी बात कही आप। तू लोग इहो जान लो कि खेसारी लाल के गाना फ्लॉप और पवन सिंह के गाना हिट कैसे होता। भाई लोग ये स्क्रीन रिकॉर्डिंग चलता आज तू लोग साफ साफ देख सकता लोग यहाँ पे माँ अम्मा फिल्म भक्ति से पवन सिंह के गाना के प्रमोट कइल जाता। ई उहे यूट्यूब चैनल है जेपे की रोएले रघुराई आ भोले बाबा ऐसा गाना पवन सिंह के छूटल रहे, मतलब की अपलोड भई रहे। अच्छा आ जैसे कि खेसारी लाल के 2 साल तक एकदम रेल के गाना चल रहा वैसे ही पवन सिंह के 2 साल तक रेल के गाना चली। अब हम यहीं पे वीडियो के अंत करतानी। आ लोग के वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर लोग, चैनल के सब्सक्राइब कर लोग। अब हम मिलतानी एक नेक्स्ट वीडियो में। टाटा बाय बाय।